सिवालू विधायक रविंद्र सिंह भाटी रात रो फोन लगाताणी छोटू सिंह रावणा ने कर्या थे हुलंग, कया थे कि बेली बे बार तने मी कर्यो फिटो, तीसरी बार हमें कुल छड़ां कोनी, पछे तू कईस कयो कोनी, मिना तू मैयार मत दे। ए बात री सुणे साकळे पो दिन उगो तो जिके जिके प्लेटफॉर्म में जोए तो ए छोटू सिंह रावणा री और रविंद्र सिंह भाटी री बात ए सुणी तो रावणा समाज सजीना आई काबड़। तो बे दिन तक ये पोरा यांग बीजांग एक बार पहले एसपी साहब ना भी दिनो कागज के असां ना ये चीज री दियो सुरक्षा, नहीं तो असां छोटू सिंह रावणा जिको हर पूरे क्षेत्र में जाए तो किसी जागणा माथे अधीर मछली रो आतो जातो कोई ई रविंद्र सिंह भाटी रा जिको बेली साथी असां जे ई छोटू सिंह रावणा साथ एड़ो कोई घटना नहीं करे, ई वास्ते सुरक्षा दियो। ओ बात तो 2-3 दिन थिया, माठ थिया ही कोनी, जिके पेल अज जिको बाड़मेर रे महीना देखियो तो रविंद्र सिंह भाटी रे खिलाफ महीना ए जिको छोटू सिंह रावणा है आपरी बडोड़ी गाड़ी जिको फॉर्च्यूनर ले ताणी और लारे ये रे पूरा चाहण आला समर्थक बीजा समाज रा माड़ू बीजा कुल भेळा थे ताणी अज बाड़मेर जिको एसपी साहब गुड बड़े पुगा है। एसपी साहब ने कह्यो अभी असां ना ये बात री बळती दियो, सुरक्षा दियो, नहीं तो असां ना ये बात रो खतरो पछे असां जे कदी कन थे से कोई एड़ी घटना तो पछे अभी कासो के असां ने मोर कयो कोनी, हमें अब बात करी, ये कन असां एक बार पहले कागज दिनो रो के असां ने ये बात री सुरक्षा दियो, नहीं दियो तो अभी असां ने क्यों के असां गुड ए कोनी सुरक्षा, असी आप रे जो घर महीने लिखे बेसा, नहीं तो बीजन किथे अधी पछलो किथे जागणा माथे नहीं जाऊं, ये बात ने लेंग रावणा समाज है जो पूरी मन महीने इतनी काबड़ करी है रविंद्र सिंह माथे की बात ही फिटी करो कि रविंद्र सिंह ना कहे तक असां ने छोटू सिंह रावणा ने ई कयो तो कयो कि ये बात री वळती दियो। हमें रविंद्र सिंह भाटी है, ओई आप रे सोशल मीडिया माथे वीडियो वायरल करे कह पियो के जिको छोटू सिंह रावणा है, ए असां जो आपरो भाई है, असां जो आपरो बेली साथी है, और असां जो एड़ो कोई मन में है कोनी कि रे छोटू सिंह ने सिंह झगड़ो करां, कळे कोतत करे कि मारने री बीजी कोई बात है कोनी। रही बात की आपस कुल भाईचारो है, वो कोई बिगाड़ो मत, ई करे रविंद्र सिंह भाटी बात करी। हमें जिको एक बीजो सोशल मीडिया माथे वीडियो देखां तो एड़ो मामलो जिको गरम थियो है कि बात ही फिटी करो। और लोग तो कमेंट करें था कि छोटू सिंह रावणा ना रविंद्र सिंह भाटी ना एक ही जगह बेसे आपस में ना बात करें, जिको ये बात रो निचोड़ कढे, जिको आपस में जो भेळा बेसताणी चा पाणी पियो तो फायदो है कि ये एक ही जाजम माथे और रियाण करो। अगर आपणे जो कोई समाज रे तौर माथे बेसिंग सिस्टम ठाओ तो ठीक रहसे, नहीं तो आपस में समाज बिगड़े थी। राजपूत है और राणा समाज है, वो भी रावणा बीजा जिता ही है, उमर आपस में ना कोई एड़ मन मुटाव नहीं होए। अगा जा उमर हेली कटनी है, दिन आपणा माइतरी भेळा कड्या, ई लेंग माड़ू सोशल मीडिया माथे कमेंट करी पे जोरदार। और अबां जे मन में की है, ओई अभी कमेंट बॉक्स में बताया कि हकीकत में ना की मामलो हतो की ये हमें ए लोग तो कहीं था कि छोटू सिंह रावणा ना राजनीति करनी है, जिदा ए ई डेरो ठाए तो और बीजा तो पतो न की पिया कहीं खबर है लोगों चार डेरो तो एड़ो फेल थियो, बात ही फिटी करो ये महीना।